एक बार। माईक, माईक, बारक्या माईक। ठीक है। काई लागे महाराज? हाव। देखो, शांत बेसो थोडा। युट्यूबर कार्यक्रम चालू छ। कलमो कमी करो। कलमा जो कमी करो। हाव। वर ध्यान दो भाई। थोडा एक 10-15 मिनिट चालू रेवाळो छ। राजी तमे नाचन लगाड़ेवाळा छा। जन केता केता हमारे बात रहेगी। महाराज, हम काले जो पवळारवाडीन गे। पवळारवाडीन जातानी कार्यक्रम करतानी होटा आये। अब होटा आवजार पाछो थोडो टाइम वेगो बा, केवळ पै पामणे के मगन फिर जाओ सर। चहा पाणी वेगो हमारो और नंतर घर आओगे। घर आयेर बाद में जो हमार घरेवाळा आता लगेच परती घर में ती देख लीधी। ठालो पालो चलाऊं? हाव। नगारा सोबत ले जा म्हणलो जो महाराज कन देना को। वा, वा। आता नी काय कसं, नगारा मेल्या काय कला को बोलतीस? हाव। अरे मको कोनी मको, महाराज हात दे म्हणून बा घरे ना। हाव। आणि मग काय मळच कला को तो? काय मळच? जन मग क्यो, केला के नी, संतांच्या संगती मिळे मार्गगती, आकळावा श्रीपती येणे पंथे. येणे पंथे। वा। ये जीवने जर संते सोबतेन जर समजा थोडाशेक जर देना क्यों, हाव, तो काहीतरी मार जे लारे जे पुण्य छ, हाव, मार बापेर दादार जे पुण्य छ, वा, जो काही काहीतरी मन कामी आये। हाव। करतानी थोडाशेक मन एवढीच आहे, थोडाशेक मन ओवढीच आहे। वा, वा। तो वर्षारो आपण काय करायचं सज्जनो? हाव। माता पितारे चरणेर माई मातो मेलतानी ये कार्यक्रम चालू करू छू। उपकार आपणे पर खूब याडी बापेरो छ। हाव। वो जन्मदाता आपणे जन्म दिने करतानी आपणे दुनिया दिटे छा। करतानी आत उभे छा आपण। करतानी आत उभे रे छा। हाव। वो आपणे दुनिया जर न दकाळत आपण काही देखवाळ रा। वा, वा। आपण काहीच मानाम न रेवाळ रा। हाव। करतानी वो माताना, वो याडी बापे पर एक भजन छ, भजन काही कच। हाव। तारे चरणे मा माथो मेलू मारी याडी, तन मन करू अर्पण। तारे चरणे मा माथो मेलू मारी याडी, तन मन करू अर्पण। चरणे मा माथो मेलू मारी याडी, तन मन करू अर्पण। ए दुनिया, ए दुनिया वसाई जन्म देतानी। भजन काय कर महाराज? जाधव। हाव। तारे चरणे मा माथो मेलू छू मारी याडी। वा। तन मन करू अर्पण। हाव। जते ताणी याडी बाप जीवते छ। वा। वते ताणी ओर याडी बापेर चरणेर माई माथो मेलो। इसी वातेर गम पडेवाळ छेनी। वा। करतानी ई दुनिया आपणे याडी बाप जन्म देतानी दकाळे छ। वो जन्म न देवते आपणे तो काही मालम रेवाळ र। काही मालम न रेवाळ, भजन कत बोल्या। कत बोलेवाळ र आपण भजन। हा। करतानी नी तारो बालक छोटो अज्ञान छ याडी, जते ताणी न तारे चरणे पर माथो मेलो जते ताणी तारो हात मारे पुटेला हमेशा रे देस, हमेशा। अरे रे। करतानी तोन बार बार करू अरदास। तारे चरणे मा मन रे देस। बुद्धि दे दा भोळे बालके। तारे चरणे मा ए बार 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 तोन अरदास करू छू याडी, तारे चरणे मन रेदेस। मारे तारे भोळो एक बालक भोळो छ, येरे बुद्धीन चालना देदेस। करतानी म तोन प्रार्थना करू छू या, तारे गणे दिदा हे माळो। तारे कनेती दहे मळो छ या। दहे मळतानी कू वागेच मन कळो छ। वा। ते टाइमेन मन नानक्या सोरू, वो टाइमेन याडी मन चालेरो शिकाई, बोलेरो शिकाई। हाव। सारी नाते गोतेरो नातो वताई। वा। या मारे ऊपर तारो घणो मोटो उपकार छ। हाव। हाई उपकार कू फिटिये मारो। करतानी शांत रो नी बोलो, का बेटी बनती छू, करतानी भजनेम लाये छू। ये भजनेम काई मळच? भजनेम काई मळच? मनक्या कसोई कानी र, काळो र, गोरो र, लंगडो र, ढेंगडो, कसोई कानी र करतानी केमेरेस मनक्यान। पण मान कत मळच? संतेर संगतेम। वा, वा। संतेर संगतेम करे मालम छेनी तो काई मान मळेवाळो छ। हाव। अन मान लेर काई कळेवाळो छ। काई कळेवाळो। वन केमेरे छ नी? काई कच महाराज हो ना? संतेर संगतेम न जायवाळे। अधोगती जावच। अधोगती जावच। जो संतेर संगतेम जर गे, तो काहीतरी थोडाफार तरी समजा वर आंग मार्गे जायेर कळच। वा, वा। वो मनक्यान मोक्षेर सुद्धा पदी मळेनी करतानी कच। हमार महाराज केते दांगड्या। भजनेम जर बेसगे, कलमो जर किदे, तो उकला वो मिटकीर जन्मेम जावस। वा, वा। मिटकीर जन्मेम चली गे तो जरसे जरी पाणी डाया रह्यो, तो वो लगे ट्रॅव ट्रॅव करले जाव। बारसो डाया बेसगो तो वो मिटकी ट्रॅव ट्रॅव करले जाव। एक मिटकी चली गी की सेज मिटकी आया जाव। हाव। तो हनू मत करो। आपण जर समजा परत परत जर मानव जन्मेम जर आये विये, तो काहीतरी आपल्याला सद्बुद्धीत वागन जायचं, सद्बुद्धी वागन जाय ना। जय। करतानी याडीन केर याडी मारे माथे ऊपर तारो घणो उपकार छ। ई उपकार मारो करा फिटिये, दुसरे जन्मेम बी फिटे कोनी याडी। हा। आवडा मारे माथे उपकार तारो छ, तारो। छ। करतानी काई केर छ? याडी माया तारी अपार। कृपा रे तारी मा पर। बोलो भानक कर जायन वाली याडी। हरे चरणे बाबा। ए याडी माया तारी अपार। तारी मा पर। ओ बालक कर गायन वाली याडी। चरणे बाबा। आपणे उता समजा याडी बापेर जर उपकार जर न फिटो नी, हाव। तो काहीतरी समजा थोडाफार याडीन घरेम सुख दे देणो याडी बापेन। वा, वा। थोडा होतो उपकार कमी हे जावच। हा। हे लागेच नी। बापेर लकडी सेवा भाया हातेम लेलदो। लेलदो, लेलदो। जे टाइमे नानक्या सोरो सेवा भाया, जर सेवा भायान कळगो। हाव। मारे ऊपर कळा मार याडी बापेर खूप मोठो उपकार हेगो छ। हा। आणि उपकार मन खूप फेडेर छ। करतानी वो टाइमे सेवा भाया हातेम लकडी लेलदो, हातेम लकडी। लेलदो। ए हाते माई लकडी लीधो रे सेवालाल, ढोर चरायेने जारो छ रे। ए हाते माई लकडी लीधो रे सेवालाल, ढोर चरायेने जारो छ रे। हा। मार ऊपर कलागो, मारे याडी बापेरो खूब मोटो उपकार छ। हा। मन कलागो उपकार खूब केड़े छ। वा। जनो सेवा भायान कलागो, जनो बापेर लकड़ी हातेम लेतो, हातेम माई। लेतो। ये भजने सारू आपणेन हमारो प्रेमी भुरा काशीनाथ जाधव, ये भाऊ सामती 21 रुपया देणे मायचं, धन्यवाद। ऊ दिन आपणे खातेती कोण सेवा भाया जगदंब। आणि उंदूर साथोसाथ ये हमारे भजनी मंडळीन जे देणगी आयवी छ, भगवान छगन राठोड, ये मारे सुपुत्र सामती 21 रुपया देणे माय छ। उंदूर साथोसाथ दिलीप छगन राठोड, ये मारे बारका सुपुत्र सामती 21 रुपया देणे माय छ। वसंत महामाल धर्मपत्नी मीराबाई छगन राठोड, येनु सामती 21 रुपया देणे माय छ। आडे यशराज विष्णु, येनु सामती 101 रुपया देणे माय छ। आडे कमलाबाई दल्लू, ये याडी सामती 21 रुपया देणे माय छ। आडे परमेश्वर दल्लू, ये भाऊ सामती 21 रुपया देणे माय छ। जाधव गोरख भुरा, येनु सामती 51 रुपया देणे माय छ। राठोड विश्राम नीला, ये मारे मोठे भाई सामती, ये तांडेर नायक छ, वो मारे मोठे भाई सामती 51 रुपया देणे माय छ। आडे कमलाबाई शिवाजी, ये याडी सामती, ये बाई सामती 21 रुपया देणे माय छ। आडे शिवाजी रेखा, ये मंदिरेरो पुजारी, आपणे तांडेरो, ये तांडेरो पुजारी, जे मंदिरेरो पुजारी छ, उन सामती 21 रुपया देणे माय छ। आडे हरिभाऊ उत्तम, ये भाऊ सामती सुद्धा 21 रुपया देणे माय छ। राठोड कुंडलिक दादाराव, येनु सामती सुद्धा 21 रुपया देणे माय छ। आडे बबन गेमा, ये हमारे मामा सामती 21 रुपया देणे माय छ। राठोड केसराबाई विश्राम, ये हमारे तांडेर नायकण छ आणि मार मोठ भोजाई छ, येनु साम सुद्धा 21 रुपया देणे माय छ। धन्यवाद। वो तिने आपणे एके हातेती, उन सेवा भाया जगदंबा याडी रकाड सुकेती। कथानी काई केच? कथानी आई हुई देणगी आपणेन दिने जेनुना आशीर्वाद, अन दिने जेन आशीर्वाद। वसेच हमारे गुरुवर्य लारा रेवाळे न आंग ले जायवाळे जे जड बुद्धी छ, वोन भी चंचल बुद्धी करेवाळे हमारे बळीराम महाराज येनु सामती सुद्धा 21 रुपया देणे माय छ। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी काई केच, बापेरी लकड़ी लीधो हाते माई। ये भजने सारू हमारे गुरुवर्य सूचक मोहन महाराज, सेवा भायारो ग्रंथ हमारे बळीराम महाराज वाचक छ, वो जो कोई वाचन करन केद छ, पण वाचन करतानी आपणे गोर समाजेन ओमेर अर्थ कळेनी। तो हमारे मोहन महाराज को ओर माईन वो लीलामृत ग्रंथेर श्रवण आपणेन एकदम प्रेमेती दच आणि एकदम कळ वसो बोलच। की सेवा भायार चरित्र काई करगो जको, ई केन वतावच। ओर सारू आपणे भजनी मंडळीन 21 रुपया देणे माय छ। धन्यवाद। उद्योग आपणे एखादी ती, ओन सेवा भाया जगदंबा। हा, ओनूर साथोसाथ हमारे बेनोई प्रकाश गोवर्धन आडे, इनूर साम सुद्धा 51 रुपया देणे माय छ। धन्यवाद। उद्योग आपणे एके हातेती, ओनून सेवा भाया जगदंबा रकाडा सुकेती। करतानी काई केरे सज्जनो, वो सेवा भायान कळवो। पसवती कार्यक्रम ला आपण। भजने पटपट बोलो। 10-5 मिनिट लो, पाच कोई बाई एक बार धिया रे, एक बार। करतानी। बाई मनक्या सवार स्पेशल ले जातो। युट्यूब चॅनल। कार्यक्रम दिया आपण। कार्यक्रम आज बंद पावना के नाही। घरात थांबेली जो सरदार हो। कमीत कमी। बोल। बोल, सारू, सेवा भायान कळगो। जना सेवा भाया सरसी कोठारे फळा माई ढोर सल्लेगो। अन सोबते ना, सगा भिका सोबते मानेला। वो टाइम ना सका भिका सोबतेम लेतो। अन सरसी कोठारे खोळार माई जारो छ, ढोर चरायेन, वसे प्रकारे हमारे पिताश्री भजन कीर्तन कर। वरून भी मालम हेतो सेवा भाया उपकार खूब फेडो करतानी। जब वो टाइम सेवा भायार भजन बोलतो तो भी। जब वो टाइम जसो वनूर प्रकार सेवा भायार भीमा नायकेर जसो कारभार सेवा भाया लेतो, वो टाइपेरो मारे पिताश्री कारभार थोडासे काने पण मारे हिस्सेन आवगो। आवगो, आवगो। मारे पिताश्री थोडासे काने पण वोरो कारभार मारे हिस्सेन आवगो। करतानी मग वोरी जागे पातानी होबर बसे सजनो। तो वोर काहीतरी पुण्याई लागच। जन वो टाइमे ना सका भिका वो सेवा भायार सोबतेन सरसी कोठारे खोळार माई जारे छ। अन जातानी वो तो सेवा भाया वरून केलागो। बेसो केलागो हेट, आपणे केलागो, याडी भजन करेर छ। वाह। तो सका भिका केलागो बापू, आपणे कन केलागो, वजान काही छेनी, झांझ छेनी, नगारा छेनी, वो टाइम झांझ नगारा थोडे कळो ना। हाँ। पण सेवा भाया वो टाइम केलागो, तमेन काही करेर केलागो, तम हेट बेसो, म तमेन केलागो, तमारा वजार साधन दूचू, साधन। दे दूचू। वो टाइम ना, भाटा लाये केला रस खान। जन वो टाइम ना सका भिकान कच, जाओ केलागो, एक भाटा वटातानी लाओ, आणि एक ढाकडार पान तोडतानी लाओ केलागो, आणि काकरी, दी काकरी मंगा लीधो कन। हाँ। वो टाइम सेवा भाया जको, वो भाटार ऊपर एक थाप मार दिनो, हाँ। नगारा ने आवाज काढे लगो। वाह, वाह। वो ढाकडार पाने पर एक ठोळी मार दिनो, थाळीर आवाज काढ नाको मग। हाँ। आणि काकरी रे, काकरी जे र, तो उन जको एकेमेकेन घस नाको सेवा भाया, आणि वो टाइम काकरी जको झांझे आवाज आए लगो। करतानी ने तीन तालेर सूर, हाँ, आपणेन कळे लगो छ। वाह, वाह। जन वो टाइम ना, ओ घोडा मन नगारा वजायो सेवा भाया। जना वो टाइम वो सरसी कोटारे खोळार माई भाटार नगारा वाजा नाको, जन सेवा भाया। हा। सरसी खोळा गजा नाको, सरसी खोळा गजा नाको। ए भाटारो नगारा वाजा। जन वो टाइमेन सेवा भाया जको काकरीर साज, पानेर थाळीन भाटार नगारा वजा नाको। हा। आणि वो सका भिकान जको झील करेन बसार दिनो। वा, वा। आणि सेवा भाया वो टाइमेन भजन काई गायो? काई गायो? अब तो पेले सुराती लड़े, पण वो टाइमेन भजन गायो सेवा भाया। हाव। वो जन वो टाइमेन जगदंबा याडीन प्रार्थना कीदो, याडी, तोन म कलागो भजन रूपेती बलावूचू, तू कलागो निर्गुण रूपेमची सगुण रूपेम आजो। वा। काई कलागो? हा। सगुणा माये। आजो, आजो ए सगुणा माये। आगे मारू तो नयाणू लागत। जन वो टाइमेन सेवा भाई भजन गाय होत। हाव। निर्गुण रूपे माईती सगुण रूपे बलायो जगदंबा याडीन। वा, वा। आणि ओरे समोर वो याडीन केला, वो याडी, तारे नामेर कलागो भजन करू छू। आणि म्हणजे मन जे कलागो यात तार नामेर भजन करायचं, तार नामेर भोग लगायचं कलागो। हावा। आणि वो टाइमेन सेवा भाया वो जगदंबा याडीन प्रार्थना कीदो। काई? काई केलागो? सका भिकान काई कच? पाणी लावो जातानी गंगाती। लाए वो देती बेतानी। ओ दशरा बनाए। लाईट घोळ करीचा। टाइम। टाइम। टाइम कतरा आहे? 3 वाज गेच। 3 वाज गेच। हमें टाइम नाही। हमार स्वयंपाक चालूच, जेवण नाही, स्वयंपाक बनायचा आम्ही। पुन्हा कसं आम्ही 350, 350 बुडा ताण भेटीच। ये कमिटी कोणती मागे लागता, हम कमी, कमी काय, कमी काय? लागो रे पवरा छोड देना। हमारे कार्यक्रम में आते विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।